इज्जत आबरू मालिका हथ तेरे, ते पर्दा पोश असां वी नंगियां दा, बेपरां दे पुत तू सार नाए, ते टोरा टोर न लुलिया लंघिया। हज़रात गिरामी, इंतहाई कलील वक्त के अंदर मैं गुफ्तगू अपनी तुहाडे सामने रखांगा। मैं तुहाडे सामने जिहड़ी आया मुकस्सा पढ़ी है, अल्लाह इरशाद फरमांदा वल वज़नु यौमा इज़िनिल हक, दिन माशर दे वज़न दा लगना ये बरहक के, मिज़ान दा लगना जिहदे विच साडे अमाल तरोले जाने ने, ये तरकड़ी दा लगना बरहक के। ये साडे ईमान और अकीदे दी भी गल है कि वज़न ते औज़े कोसर ते मिज़ान ते ईमान लियावना, ईमान रखना ये साडे ते फर्ज है। की है? फर्ज है। तफसीरे कबीर के अंदर है कि 3 तरीक़ियां नाल वज़न तोले जाने ने। एक तरीका है कि बंदे तोले जाणगे, और दूसरा तरीका है उन्हां दे सहायफ तोले जाणगे। ए सज्जे फरिश्ते जिहड़ा लिख रहे ने, खब्बे पासे जिहड़ा फरिश्ता है साडे अमल लिख रहा है माड़े, ये अमाल वाले जिहड़े रजिस्टर होने ने वो तोले जाणगे। और तीसरा तरीका है कि नेकी नू खूबसूरत और बदी नू बदसूरत जिस्म देकर मिज़ान के अंदर तोलिया जाएगा। पहला तरीका बंदे तोले जाणगे। बुखारी शरीफ के अंदर हदीस मुबारक है, नबी पाक ने इरशाद फरमाया दिन माशर दे जदू मिज़ान लगेगा, एक बंदे नू लियांदा जाएगा, उस बंदे का जिस्म जिहड़ा है बहुत फरबा होवेगा, पहाड़ां की तरह बहुत बड़ा जिस्म होवेगा। नबी पाक अलैहिस्सलातु वस्सलाम ने फरमाया लेकिन जिस वक्त उन्होंने मिज़ान दे पलड़े विच रखिया जाएगा तो ओदा वज़न मच्छर दे पर तो भी घट हो जाएगा। अस्तगफिरुल्लाह खो, ओदा वज़न मच्छर दे पर तो भी घट हो जाएगा। बंदा बहुत माड़ा तगड़ा है, बंदा बहुत फरबा है। यह साडे दुनिया दी तरकड़ियां ने, मोटे भारे बंदे का वज़न ज्यादा होंदा है, माड़े बंदे का वज़न, कमजोर बंदे का वज़न, सुक्के बंदे का वज़न घट होंदा है। लेकिन एक मिज़ान जिहड़ा दिन माशर नूं लगना है, उहदे विच बंदा लियांदा भारा गया है, लेकिन वज़न की है? मच्छर दा पर। सारे बोलो की है? मच्छर दा पर। ये अल्लाह की अदालत की गल हो रही है। अज सानू भी दुनिया दे विच भी अपनी बज़ाहिरी नाज़ो नेमत उत्ते बड़ा नखरा हुंदा है, बड़ा मान हुंदा है, अपने जिस्म ते, अपनी माल ते, अपने यारां दोस्तां ते। लेकिन अल्लाह की अदालत दे विच मुल ओदा पैना है जिहदे दिल विच इश्क रसूल होना है। अल्लाह की अदालत दे विच वज़न ओदा होना है जिन्हें अच्छे अमल कमा के जाना है। इलामा साहब ने जिहड़ी सारी गुफ्तगू की ओदा मकसद ये है कि कबर हशर विच दर्जे ओहदे बुलंद होने ने जिहदे पल्ले कुछ है होनी है। ते जे दुनियादारी वाले असीं ख्याल विच रहे ते अल्लाह की अदालत च असीं कामयाब नहीं हो सकते। अल्लाह की अदालत विच असीं कामयाब। इत्थे पीर सैयद वारिस शाह साहब बड़ी सोहनी गल कीती, जे तुसीं मुहब्बत नाल सुभान अल्लाह को। आप फरमांदे ने सुन सैतिए जहान अंदर रब कई पसार पसार दाए, नाल कुदरत ख्वाहिश अपनी दे। ओ कई रूप ते रंग तार दाए,
एक बेअकला बाजी जित जांदा, एक अकल वाला बाजी हार गए। वारस मान ना करी वारसां दा हो, रब बेवारस करके मार दाए। दुनिया दे अंदर असी अपनी ज़ाहिरी ज़ेबो ज़ीनत ते असामान कीता, लेकिन अल्लाह दी अदालत विच बड़ा मोटा ते ताज़ा ते ताकतवर बंदा लियांदा गया। नबी फरमांदे ने मच्छर के पर दे बराबर भी ओदा वजन नहीं होएगा। दूसरे पासे मेरे नबी पाक दे एक सहाबी ने जिन्हां दा नाम है अब्दुल्ला बिन मसूद रदी अल्लाह तआला अन्हु, एक दिहाड़े नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दी जमात के अंदर बैठे हुए ने। नबी पाक ने फरमाया सहाबा मेरा दिल करदा है मैं मिसवाक करा, मेरा दिल करदा मैं मिसवाक करा। मैं बंदा सादा जिहा सादी जी मैं गुफ्तगू करना, कल्ले मुन्नास अला कदरे कूलहिम, बंदियां दी अक्ल दे मुताबिक गल करना, ते वैसे भी मेरे को तगड़ी गुफ्तगू नहीं होंदी। ते तुहानू जे समझ आउंदी पी तां आखो सुभान अल्लाह। मैं क्योंकि मैं इतना वड्डा हतीब नहीं है, जरा फिर उच्ची आखो सुभान अल्लाह। ताजदार कायनात दे गुलामो जरा ध्यान फरमाओ ना। अब्दुल्ला बिन मसूद रदी अल्लाह तआला ने अर्ज की या रसूलल्लाह मिसवाक मैं ला के देना आ। सामने पीलू दा दरखत आया, अब्दुल्ला बिन मसूद मिसवाक लाने वास्ते चढ़े। उधरों मदीने दी ठंडी ठंडी हवा दा झोंका चुलिया, ठंडी ठंडी हवा दा झोंका चुलिया। आप दा तहमत मुबारक आप दियां पिंडलियां तू हट गया। जदों पिंडलियां तू तहमत मुबारक हटिया ना, सहाबा की वेखिया हजरत अब्दुल्ला बिन मसूद दियां पिंडलियां इंज बरीक ते कमजोर ते माड़ियां माड़ियां ने, जिवें कमजोर बकरी दियां पिंडलियां हुंदियां ने, लत्तां हुंदियां ने। ताजदार कायनात दे गुलामो सहाबा जदों ए मंजर वेखिया मुस्कुराहट शुरू हो गई। हजूर ने फरमाया तुहाडे मुस्कुरान दी वजह की है? आका कौनैन अलैहिस्सलातु वस्सलाम ने जदों इतना पूछया ना, सहाबा ने अर्ज की या रसूलल्लाह अब्दुल्ला दियां पिंडलियां वेख के सानू हासा आ गया, एडा माड़ा जिहा बंदा है। नबी पाक ने फरमाया ऐ सहाबा तुसी एदियां पिंडलियां वेख के पे मुस्कुरांदे हो, जदों दिन माशर दा होना है, मिजान लगना है, मिजान दे अंदर जदों एदू लियांदा जाना है, एदी एक पिंडली दा वजन ओद पहाड़ तो भी ज्यादा हो जाना है। खट ले बंदिया जो तू खटना सौदा ऐसे बाजारों हशर दियाड़े जन्नत लबसी ते शर्म रसी दरबारों। आखिरी गल मैं अपनी गुफ्तगू मुकम्मल करना। साढ़े बड़े खूबसूरत इलाके दे जिला जेलम दे नाथ खां मोहतरम जनाब कदीर भट्ट साहब साढ़े विच मौजूद ने। सारे बड़ी मुहब्बत नाल सुनना है। ये अमल कोई भी है इत्थे असीं बैठे हैं दुरूद शरीफ पढ़ने पे एदा भी बड़ा अजर है। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दी हदीस मुबारक है, दिन माशर दा होना है, एक हजूर दे गुलाम दा मिजान लगेगा, ओदे अमल घट जाने ने, ओदी जहन्नम दा फैसला सुना दिता जाना है। उसनू जान दे अंदर ये रवायत मौजूद है, हजरत आदम अलैहिस्सलाम वेखणगे नबी पाक दा उम्मती है, जहन्नम विच लैके जाया जा रहा है, मेरे नबी नू आवाज देणगे ऐ सोनिया कमली वालिया तुहाडा गुलाम ते कलमा पढ़न वाला अज जहन्नम विच खड़िया जा रहा है। नबी पाक फरिश्तियां नू हुक्म देणगे ऐ जहन्नम विच लैके जाण वालिओ फरिश्तिओ जरा ठहर जाओ, ये मेरा गुलाम है। हजूर अपने गुलाम दा हथ फड़ लैणगे, अपने गुलाम दा हथ फड़ लैणगे। यार पता नहीं किदा केड़ा अमल पसंद आ जाए, केड़े अमल ते ओदी बिगड़ी बन जाए। जरा तवज्जो करो, हुजूर हाथ फड़ लैणगे, फड़ के हुजूर मिजान को लियावणगे, अर्ज करनगे रब्बा सोनिया मेरा उम्मती कलमा गोए अज जहन्नम विच खड़िया जा रहा है, रब्बा एक बारी फिर तरकड़ी लगे, एक बार दोबारा तरकड़ी लाई जाएगी, फिर अमल तोले जाएंगे, फिर नेकी घट जाएगी, गुनाह वध जाएगा। जदों नेकी कटेगी मेरे नबी पाक अपनी कमीज मुबारक चो एक पर्ची कट के ओदे नेकियां वाले पलड़े विच रखणगे, नेकियां वाला पलड़ा भारा हो जाएगा, नेकियां वाला पलड़ा भारा हो जाएगा। तुसीं
तुसी मुहब्बत नाल सुभान अल्लाह कह रहे हो, दुरूद शरीफ पढ़ रहे हो, खुदा दी कसम ऐसे गल दा मुल पै जाना है। नबी पाक अलैहिस्सलातु वस्सलाम आप जदू पर्ची रखणगे, नेकियां दा पलड़ा भारा हो जाएगा, ओदे जन्नती होण दा फैसला सुनाया जाएगा। बंदा अर्ज करेगा या रसूल अल्लाह मैं गुनाहगार रहा, पहली बारी तरकड़ी लगी मैं हार गया, दूजी बारी तरकड़ी लगी मैं हार गया, या रसूल अल्लाह केड़ा अमल है, केड़ी पर्ची है? फरमाया मेरे गुलामा किसे महफल विच बह के तू पढ़े आया, ये पढ़ाने वाले तेन पढ़ाया आया, तू पढ़िया या नबी सलाम अलैका, ऐस नियत ना पढ़ो जे तू साडे ते भी औखा टाइम आवे मदीने वाला पर्ची लैके आ जाए, या नबी सलाम अलैका या रसूल। जदू भी टाइम लगे दरूद पढ़िया करो। सैयद फजल शाह साहब खेपड़ा वाले ने बड़ी सोहनी गल की। आप फरमाते ने पढ़ो पढ़ो दुरूद हजूर उत्ते, नस जान मुसीबतां पारियां ने, नाले रब पढ़दा नाले मलक पढ़ दे, नाले पढ़ दियां खलकतां सारियां ने, ते जेड़ा करे वजीफा दुरूद वाला ओदियां नाल खुदा दे यारियां ने। सैयद फजल तू पढ़ना दुरूद हर दम, रब सुनेगा जो तेरियां जारियां ने।